जय जोहार, जय। मोबाइल लेके आए हवन। तो संगवारी हो, मंदिर माई के अंदर जाए के लिए देखो, पानी छीत के हमन अंदर घुसत हवन। अउ जस्ट घुसबेच अउ उहीच कना हावे, मतलब जोत जले हावे। देखो मंदिर माई में कितना सुंदर दिखत हावे ना संगवारी हो, दर्शन कर लो आप मन भी। अउ कोन कोन हरो संगवारी हो मरेठा पारा के, ते मन ला बताना कमेंट में घलक जरूर। अउ थोड़ा फिर आगे जात हवन तो देखो यहाँ पे हेबे तुलसी माता, है ना, अउ सती माता हेबे, और यहाँ पे भी सती माता, देखो हनुमान जी हे। और यहाँ पे पूरा जो बाना मन हे ना संगवारी, जो लेथे सब झन बाना मंदिर माई के जंवारा में, ते बाना मन ह सब घसा वसा के रखाए हे। एदे तुलसी माता के दर्शन करो, अउ ओखर बाद फिर हमन ह बाना ला देखो कितना सारा हे। अउ ए तरफ जात हन अभी मंदिर माई के दर्शन करे बर, है ना। ये देखो माता रानी। तो संगवारी हो, आप मन भी मंदिर माई के दर्शन कर लो। अउ कोन कोन हा अउ कर चुके हो, तेला कमेंट में जरूर बताहू। मैं हर नवरात्रि में पहली बार आवत हवों, हालांकि इंचे के हरों संगवारी हो, फिर भी ना, मतलब नवरात्रि में नहीं आए हूँ, माता के दर्शन नहीं करे हवों। अउ देखो कितना सुंदर दिखत हे, मतलब मोला इतना खुशी लागिस कि मैं एक भी बार नहीं आए हवों। अउ ए बार मोला, मतलब माँ घर जंवारा होथे, त मोला आए के मौका मिल गे संगवारी हो। काबर कि ना, सब मैं अपने घर डहार रहे रथों, मोला कहीं जाए ल भी नहीं मिले। अउ हमर यहाँ फग्गू नदी ला, मतलब ओखर टाइम हे संगवारी हो, ऐसे हरे कि सीजन टाइम हो जथे, तो ना कहीं जाए बर घलक नहीं मिले माता रानी मन के दर्शन करे बर। त मैं माँ यहाँ ही आथों ना, त जहाँ भी मोला मंदिर मन जाना रथे, त मैं इही जहाँ ले जाथों। अउ मतलब कि ये मोर फर्स्ट बार हरे मंदिर माई में, यहाँ मोर पहली घाव आना होहे शिवाय के कारण। शिवाय लेके आ रहेन हमन ह, काबर कि ओकर तबीयत थोड़ा खराब हो गे रहिसे, बहुत परेशान करत रहिसे, तो यहीं लेके आ रहेन। अउ देखो करीब से आप मन दर्शन कर लो, कितना सुंदर दिखत हे माता रानी ह। अउ यहाँ पे ना मेहा संगवारी हो, मतलब कि नारियल वारियल लेके आ रहे हूँ ना, तो नारियल अगरबत्ती लगात हवों, है ना, नारियल ला चढ़ाए हवों, अउ अगरबत्ती जलावत हवन ए पास, शिवाय ल भी करवात हों। अउ एती नारियल जो शिवाय बर अलग से पकड़ के आ रहे ना, तो अगरबत्ती वो भी घुमात हेबे, पूजा करत हवे। अउ ओकरे हाथ से अउ चढ़ावही एक ठो नारियल। अउ ईशु पार्थ मन ह का बोलथे, ये भी करही। अउ देखो, वहू मन ह करत हवे, वहू मन करही। अउ हमू मन ह बस अब तो प्रणाम कर ले हवन। अउ पार शिवाय के हाथ से नारियल ला चढ़वा दिस हेबे। अउ मेहा लाए रहेंव ना, तेला ईशु पार्थ ह चढ़ाइस हवे संगवारी हो। अउ माता रानी के देखो कितना सुंदर रूप दिखत हवे, है ना। मतलब हर माता रानी एकदम सुंदर दिखथे भाई, अपन अपन यही में मतलब रूप में हर माता रानी मन सुंदर दिखथे। अउ देखो जंवारा भी बोआए हे, तो यहाँ के जंवारा ना संगवारी हो पंचमी के दिन ही बोए जाथे मंदिर माता के। तो अभी निकले नहीं, मतलब थोड़ा थोड़ा अंकुर हो गे हावे, अंकुर उठ गे हे, लेकिन अभी पूरा नहीं निकले हे। अउ ए तरफ बाहर में भी दिखावत हावों, ये देखो ये माता पास में भी आरती घुमा, मतलब अगरबत्ती ला घुमात हों। अउ हनुमान जी हे, अउ जितना बाना मन हे, जो बाना ले जाथे ना, ते बाना मन पूरा घिसे ल पड़थे ओला। तो जो जो अपन अपन बाना रथे ना संगवारी हो, तेला सब घिस विस के पूरा रखाए हेबे। अउ ओकन सत्ती भगवान हावे, तेकरो मतलब अगरबत्ती लगात हों वहू में। अउ ए पास हावे तुलसी माता, तो इतना सुंदर लगत हे ना यहाँ पूरा, मतलब कि सेवा वेवा, मतलब गाना चलत हावे संगवारी हो, तो इतना सुंदर लगत हे ना कि मैं आप मन ला का बताऊँ। अउ ऐसे नवरात्रि के मतलब मौका में ना संगवारी हो, जोन भी मंदिर जाबे तो ऐसे लगथे कि वहीं बैठे रहव अउ वहाँ के आनंद ला उठात रहव। इतना मतलब शांति लगथे कि बता नहीं सकों। तो आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो, अउ बने रहो वीडियो में लास्ट तक। तो संगवारी हो, मंदिर मन में ऐसे हे कि वहाँ ना सिर भी ढकना नहीं रहा लेडीज मन ला, तो सिर वीर नहीं ढकना रहा संगवारी हो। अउ ना हमन दिया बत्ती मतलब अगरबत्ती लगा लेन, नारियल भी चढ़ा लेन। अउ ए पास ईशु प्रणाम करत हे, तो अपने बनावत हे अउ प्रणाम करत हे। तो मैं तो अंदर में रहेंव, वही बना के करत रहिस, लेकिन सब झन प्रणाम करे हवन। और यहाँ पे का बोलथे, अब हमन जात हन संगवारी हो। तो संगवारी हो, मंदिर माता के दर्शन हो गए, आप मन ला भी कराए हो, है ना। उसी वाले हमन लेके आए रहे। और एती देखो जोत जवारा। तो संगवारी हो, अब चलत हन हमन घर, काबर कि शिवाय ला दर्शन कराए के लिए लाए रहे। अब आप मन ला भी हो गए। और कितना सुंदर सजे हे माता के मंदिर, मंदिर माता के। न शिवाय, ओरे बेटू। तो संगवारी हो, दर्शन हो गए। अब ब्लॉग ला यही पास एंड करथों, मिलबो नए वाला में। और हमन चलत हन घर, तो मिलबो आप मन के साथ नया वाला ब्लॉग में।